Hastini joto takukti bukuk songno Diwalini belai khakchang ma hambai afaro chini haste tabukbo kabangma uklogo klaijak unemployed youth songni problem farmers songni problem jara samung tangchanai boroni problem রেগানি পেমেন্ট পর্যন্ত সঠিকভাবে মাইনে আবনি বাগি পর্যন্ত जों লড়াই খাইमा दं যত তাকুক তে বুকুক সংনি মানাকনি সালনো হরনো আবনো হাকসালো খিবিউই जों যেন কাহাম गोजों गोथार गोजों सालमाननानि আমনি বাগি जों ঈশ্বরनि थानि প্রার্থনা খালাयो and the festival of lights or festival of lights হচ্ছেনি যতনি জীবন থেকে মানাকনি সালনো বুকলগো খিবুই जों যেন गोजों गाहाम सालमाननानि a prayer ani tongnai এবং তংগসাং তংলাইমাননানি বেকার রোগো যেন বরংনি মানথাই চাকরি মাননানি যারা রিজার্ভ ক্যাটাগরিনি বড় রোগ as per the law of the land বরংনি রিজার্ভ সিটস অনুবরব যাইকে অধিকার মাননানি অমরগুন্থু এন্ড হাস্তে হাপাং যারা চালুগৈ দंनाय বরংনি বখানোবো স্লাইরুই गाहाम गोजों very positive and progressive बखा बरंनि बुथुबुथु मनानि ঈশ্বরनि थानि प्रार्थना दंनाय जों जतनो त्रिपुरानो तेइचिनि बियालो क्लाइ दंनाय एडिसि एलाका दंनाय दाकुक ते बुकुक संरबो हाइनु हास्तेनि लगे लगे बरबो तेइबो डेभलपमेंट मानजुफाइ मानथुं डेभलपमेंटनि सामुंनि फेसिलिटीज मानथुं हास्ते हापां चालुनाय बं खाक वारबाय जेन दिल्ली निफा नंथं आगरतला निफा नंथं बरक जोंनो चुबानानि आबोखा ঈশ্বর बरनो दिथुं आबोनि बागैसे तिप्रा बा तिप्रासारो तिप्रासान लगे लगे जत हदानि बरक जारा दंनाय बरक गाहाम गोजों सालमानथु This will remain my prayer in this festive season, in the festival of lights. I pray to the God that Tripura Tongasang Tonglai Manna Tisang Jotano Prathana Klai.